सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने कहानी सुणाऊं तो म्हारी कहानी आप लोग बड़े प्रेम हूँ सुणजो और बेन री सपोर्ट जरूर करजो, लाइक शेयर कमेंट जरूर करजो। तो लो सा सुणो कहानी। एक समय कई राजा साहब हा, जको राजा साहब कई आपरे नगरी, जको नगरी रे, राजा साहब आपरे सैनिक हाथे राखता और नगरी रे जको पोरो लगावता आप खुद। आपरी नगरी रे चोर चिकोर रे वास्ते भाई खुद पोरो लगावता और सैनिक राखता साथे। तो वे राजा साहब कई दिनों दिन कई के बूढ़ा रेगा तो राजा साहब रेगा खत्म। तो राजा साहब रे जगह कई के नी सीट आपरे कंवर साहब रे जको ही झेले। तो राजा साहब खत्म रेगा तो राजा साहब रे जगह कंवर साहब आ। तो म्हारी कहानी है नी, छोड़न मत जाजो, पूरी हुणजो। तो वाकई में कहो को हाँ, वास्तव में कहानी है। क्योंकि थे आधी अधूरी सुणो, छोड़न जाओ परा, तो नहीं तो थाने कोई पल्ले पड़े पूरी कोई कहानी, है नी कोई थाने कोई समझ आवे पूरी कहानी री, तो म्हारी कहानी नी पूरी सुणजो एंड ताई। तो वे राजा साहब तो खत्म रेगा, तो राजा साहब रा लड़का कंवर साहब, तो बे जको आपरे सैनिक ले लिया साथ में, और राजा साहब रा कंवर साहब है जको गांव रे पोरो लगावे, आपरे नगरी रे चौफेर पोरो लगावे कंवर साहब। तो बी समय में पोरो लगावता जी समय में एक गांव रे मायने घर हो जको बी जगह कई के आपरे बे तीन लड़कियां ही, तीन लड़कियां ही जो बे लड़कियां रे मां बाप हा कोनी। तो बे बैठी बैठी शाम रे टाइम बे लड़कियां बातां करे, तो हेंगा मोटोड़ी लड़की कियो के म्हारी तो है नी शादी राजा साहब रे घरे मायने किंदोयो रे नी, बीरूं शादी रेगी रे, मैं तो बहुत बढ़िया खुश रहूं। अर बहुत ही म्हारो मन है जको संतुष्टि रह जावे के भाई मैं खुश रहूं। बढ़िया बढ़िया खाना बनावे, बढ़िया बढ़िया मैं खाना जीमूं और बहुत अच्छी रहूं के मैं। तो बा दूजोड़ी बहन कियो के भाई म्हारो ब्याव बीरे साथे रेवे के राजा साहब रे सैनिक रे नी, बीरे साथे शादी रह जावे तो मैं बहुत ही के खुश रहूं, म्हारे भाई मतलब मन में संतुष्टि रहे। तो आ बे दोनों बहनां ही जको तो आपरी मोटोड़ी दोनों आपरे मन री बात कह दी। पछे बीने छोटकी ने पूछ्यो के थू ही केवे कनी, मैं तो दोनों बातां करां, थू की बोले कोनी। बा छोटकी ही जको जिते बे दोनों बहनां री बातां हुणी, जिते बा बोली कोनी, मतलब बीरनी बातां बा हुणती गी। तो के थू की केवे नी थारे मन री बात के भाई आपां टाइम पास करां, बातां करां के। तो बा छोटकी बोली के म्हारो ब्याव है नी, राजा हूँ खुद हूँ रेवे नी, तो थाण माथे जको थाण पतियां माथे, थाण माथे मैं हुक्म चलाऊं और बैठे बैठे काम बुलाऊं, थे जको म्हारे मुंडा काम करो, पाणी भरो, और राजा हूँ शादी रेवे म्हारी, और इत्तो ही बढ़िया सुंदर बी राजा रे लड़को रेवे, सुशील फूटरो, कोई जणे के होना रा केस, इत्तो बढ़िया गोरो गपट बेटो गवर्नमेंट रो रजू, तो लड़को रेवे भाई राजा रे, ए राजा हूँ म्हारी शादी रेवे नी, तो मैं बहुत ही के खुश रहूं। वा सा, बे बेणी बातां करी, जिते कई बी खिड़की रे माकर बो राजा साहब रे कंवर साहब पोरो लगावण जाता नी, बे जको सैनिक ने बातां हुणी पूरी। तो और बी राजा रे कंवर हा जकां ने भाई मतलब दिमाग रे में फिटो फिट बात बैठ गई के ब्याव करनो तो भाई ई लड़के हूँ ज करनो आपां ने के। तो बे राजा साहब रो वो कंवर साहब हा भाई, एने गादी झेलणी, बे राजा साहब, तो बे राजा साहब है जको बे लड़कियां ने सुबह आपरे कई के गढ़ में बुलाई। आपरे गढ़ में बुलाई तो बेन कियो के सैनिक ने भेज्या के बे लड़कियां ने जको बुलाए लाओ अपने गढ़ में। तो बे लड़कियां आई सा, आई न कियो के म्हाने जो बात बताओ थे काई बातां करती शाम री टेम के। तो बे लड़कियां शर्माती निजर है जको नीचे झुकाई दी, के नहीं सा, मैं तो काई बातां कोनी करती भाई, मैं तो बे तो बेन मतलब मन री बात करती, बे कोई एड़ी सीरियस बात समझी कोनी। तो राजा साहब कियो नहीं, हे जको हाची हाची बात बताओ, हे नीतर थाने सजा मिली की। तो बे कियो के थे, बा कियो भाई के दूजोड़ी मोटोड़ी बहन कियो के मैं कियो राजा रे घरे मायने मतलब किंदोयो रे नी, जका हूँ शादी रह जा तो मैं बढ़िया बढ़िया खाणो जीमूं और खाणो भरणो हेल्प करूं और मने जको बीरूं शादी रह जा तो बहुत ही मैं खुश रहूं और बहुत ही मैं संतुष्टि रहूं के मैं आ बात करी। तो बे राजा साहब है जो वो किंदोयो हो, आपरे घर रसोई बनावण वास्ते घर में राख्योड़ा था जा, जकां ने कियो ले भाई पकड़। वाह, दूजोड़ी ने पूछ्यो, दूजोड़ी कियो के मैं हाँ कियो के भाई राजा रे सैनिक रे जकां रे हाथे मारी शादी रे जावे, तो मैं बहुत ही खुश रहूंगी। तो सैनिक हाथे होई राजा साहब रे, कियो ले भाई पकड़। वाह, लार बची वा हेंगा छोटकी, कियो तू? के मैं कियो के राजा साहब हूँ शादी रे जावे, तो एण माथे मैं जो पत्या माथे हुक्म चलाऊं, राजा साहब रे इतो इतो बढ़िया सुशील सुंदर लड़को रेवे, तो मारे जको मन में के संतुष्टि रेवे ने मैं हूँ जको खुश रहूं के। तो राजा साहब है जको आपरे वेने पकड़ाई दी, आप खुद बढ़िया अच्छी तरह शादी कर ली तीनों ही। रच्या मच्या आपरे मेलां रे मईने रेवे, बे वो खाणो बणावण वालो है ही जे, वो सैनिक है जका ने कमरो दे दियो, आप अपन कमरा दे दिया। हेन आप है जको बढ़िया ठाट फाट हूँ शादी कर ली। राणी बणाई ली मेलां में, हेन अच्छी तरह हूँ रेवे। तो बा कहणा गते नी के भाई दूजोड़ा ने देख सुखी है, घरआळा ही कई के नी पहला जळिया करे, दूजोड़ो तो पछे जळे। तो बी टेम रा कई रियो के बे दोनों बेना है नी, बे गोळ गुंथियो के थारी माँ रा है नी, आपा मोटी बेना हाँ, जको तो ईरे जो आदेश हूँ आपा ईरे मुंडा के पाणी भरां के। हेन आ है जको अपण माथे हुक्म हलावे छोटी बेन है जको। तो बे जळी जण काई करियो, कियो के पक्की मत करो, दोनों ही एक बात करी। के इने छोटकी बेन है नी, राजा रे मुंडा के इने नीचो देखाळणो है, के देखाळां कीकर देखाळां। तो बे उपाय करी, तो बी समय रे मईने बा राजा री राणी है नी, मतलब प्रेग्नेंट ही, डिलीवरी रेने वाली, डिलीवरी रेवण वाली ही, तो बा बे कई के भाई मतलब दासियां रे बे कने ही जको बे देखभाळ बेना रे बेना ही, एन आपरे बे मुनीम हा जकां ने घरआळी ही, जण बे बेना कियो के भाई माणी बेन है, हेर मैं जो के ईरी देखभाळ बेन री मैं ज करां, ईरी सेवा है जको मैं ज करां के। तो वा बेन कई के आपरे डिलीवरी रेवण वाली बी टेम रा समय रे मईने कई डिलीवरी रिवी, बी राजा री राणी रे लड़को जलमियो कंवर। इतो बढ़िया, इतो सुंदर, इतो सुशील। के बे बेना जळी एक बात करियोड़ी, कोरम तो करियोड़ो यो बेने। बे कई के बिने तो बस चेतो हो कोनी, जिते लकड़ी री पेटी लेन आई, लकड़ी री पेटी में कपड़ा में हुआण पलेट, हेन कने गांव रे गळे कई के गंगा बेती। जको गंगा रे मईने बे बुआड़ आयगी। पाछी आतोड़ी कई करियो, कुत्ती रो कुकरियो लेन आयगी। कुत्ती रो कुकरियो लाए जिते भी राजा री राणी ने होश आयो के भाई कटे कई है मारो बच्चो जलमियो जको। तो अब बेना आई जो दोनों के कटे है थारे के बच्चा? कीरे चोखा भाग रे जकां ने बच्चा जलमे, ओ थारे तो कुत्ती रो कुकरियो जलमियो के। तो बा राणी है जको माथो फोड़ियो के भगवान दियो तो इंसान तो दियो रे तो मने जेड़ो खांगो डेडो दियो तो ई कुत्ती जो कुकरियो मने काई दियो के, के थारे तो लिखियोड़ो किस्मत में के। चलो भाई बा बीरी किस्मत माथे हाथ फेरियो, राजा ने कियो तो राजो ही भाई कियो के अफसोस करियो के भाई कुकरियो कीकर जलमियो। जिते भी समय में कई के राजा साहब रे वो कंवर बुआड़ियो ने गंगा रे मईने, तो बटे कई राजा साहब रे बाग हो बी गंगा रे किनारे ही। तो वे बाग रे मईने राजा साहब रे माली राख्योड़ो पोराइत। तो वो सुबह सुबह वो माली है जको जावे तो बा पेटी मिली तो वो माली है जको बी पेटी ने काढ़ बाहर लीवी। तो आडो खोलियो तो मईनू वो कंवर निकलियो। मतलब ए सूरज री किरण नी टिके, इतो सुंदर, इतो सुशील, इतो ही फूटरो। तो वो माली रे कई पेट में औलाद ही कोनी। तो बे जो माली है, जो बनमाली है, जो आपरे घर लेन गया। घर ले जाए ने आपरी पत्नी ने कियो के ले आपा ने, मने ते आज गंगा माता टूटी के अपने पेट में पुत्र औलाद ही। तो बे मालण और माली जी है नी, आपरे बी लड़का ने पाल पोस बड़ो करियो। जिते ही तो बी राणी सा रे कई दूसरी डिलीवरी रेवण वाली, दूसरी डिलीवरी रिवी तो दूसरी कई के बीरे लड़को जलमियो और दूजी बार लड़को जलमियो तो बे हगे बेना कई के नी के रिया तो बेन माथे बळती जी। तो और बे हगे ज हरकत करी। तो वो बच्चो जका ने बुआड़ दियो, हेन पाछी हथौड़ी काई करियो के मिनी रो बिच्चू लेन आयगी। वा सा बिने होश आयो राणी सा ने, तो कियो मारो बच्चो, तो बे के कटे बच्चो के? कोई चोखी भाग्यवान रे जकां ने के लड़का लड़कियां जलमे के, थारे तो बे मिनी रो बिच्चियो जलमियो के। के भला भगवान मने देवे तो काई के नी, कोई इंसान तो देवे तो की कोनी ने, मिनी ने कुतिया कीकर देऊं ढुका के भगवान। ए लिख्योड़ा है तो ए मिले के। वा सा और बा राणी किस्मत माथे हाथ फेर आपरे बैठगा। राजा साहब ने कियो तो राजा साहब भी भाई बहुत बड़ा अफसोस करे के म्हारे ही तो मैं राजो हूँ और कुत्ता रे मिनिया जलमे, जण म्हारे ही तो भाई थोड़ी घणी हिंदी रेवे तो भाई मतलब है थोड़ो थोड़ो अंतर आत्मा रे मांयने थोड़ो खटास बढ़ण लागो। तो बे कियो हाँ, के कहीं न कहीं तो थोड़ी थोड़ी दूरी रेवण लागी के राजा साहब ने मुंडा के इने राणी ने बेन ने नीचो देखावणो आपां ने पक्को ही के। वा सा बी टेम रा कहीं के वो हागे ही माली जी है जो बी लड़का ने बाहर निकाल लियो, आपरे बन माली, आपरे खुद रो राजा साहब रे बाग में रेवण आळा। तो दोनों लड़का ही रेगा मोटा। जित्ते ही कहीं बी राणी रे जको लड़की जलमी, तीन जलमिया, दो लड़का और एक लड़की। लड़की जलमी तो लड़की में हागे हरगत पाछी आतोड़ी है जको कोई अनोखो ही जिनूर लाई और ही क्यों चचूंदरी रो बिच्छू लेन आयगी। तो और भी राणी ने होश आयो, तो राणी कियो म्हारो बच्चो, तो के कठे बच्चा है के, बच्चा को चोखी किस्मत आळी रे नी, जकां ने बच्चा जलमे के बेटा और बेटियां, ए थारे तो कठे चचूंदरी रो बिच्छू जलमियो के। तो के भला भगवान, तीन तीन बच्चा रिया म्हारे, तीन तीन ही कणी मिनिया न, कणी कुत्ता न, कणी चचूंदरिया रा बिच्छिया न, ए कई अनोखा अनोखा देव ने ढूका के। वा, बी बच्ची ने हागे बी गंगा रे मांयने पेटी में, लकड़ी री पेटी में बुआड़ दी, हागे बी बन माली जी आगे निकाल ली। वा वे बन माली जी कहीं के बहुत ही अच्छा आपरे बाग लगायोड़ो, बहुत ही बढ़िया बिल्डिंग बनायोड़ी, अर औलाद पेट में ही कोनी। तो बे तीन, एक बेटी और दो बेटा, बे लड़का लड़की राजा साहब रा बे बन माली जी कने आपरे मोट्यार जवान रेगा। मोट्यार जवान रिया तो कहीं के बे कियो वो राजा साहब है नी, राजा साहब के तीन बच्चा रिया राणी रे, और मने ही बदनाम कर दियो, कणी तो के मिनिया जलमिया, कदी के कुतिया जलमिया, कदी के चचूंदरिया जलमिया। तो मैं तो है जको के इण राणी ने मारूं के। तो बे सैनिक हा जको कियो, कियो राजा साहब मारो तो मती इने, तो आप देणी है तो की इने सजा दे सको के। तो के कई सजा देऊं? पछे राजा साहब कियो के सजा देवणी है, सजा देऊं, ठीक है, सैनिकां रो कहणो मान लियो। तो बे राजा साहब कई करियो के आपरे बी राणी ने पिणघट कने इत्ती इत्ती खाडो खोद न गाड़ दी। गाड़ न के जो कोई गांव रो आवे नी, जको ईं रे माथे थूक निकलनो के। मतलब ईं रे माथे थूक निकलनो, हेजू निकलगा, जका ने घाणी में घाल पील करूंला और बेने डंड देऊंला। तो डरतोड़ा लोग कई के नी, राजा हूँ तो डरे ही है। और राजा हूँ डरतोड़ा जको हर कोई राणी माथे थूक निकलता। वा सा बी समय रे मांयने कई के राजी राणी माथे थूक निकलता, बे माली मालण जी हा जको तो बूढ़ा रेगा, खत्म रेगा। हेन बी लड़की है नी, बा लड़की आपरे मोट्यार जवान, आपरे खुद रा राजा साहब री बे माली जी बठे मेलां में, हेर दो बे राजा रा लड़का। तो बी टेम रा बा लड़की है जको आपरे मेल री और बाग री बढ़िया साफ सफाई करी। बी टेम रा एक कई बूढ़ी माँ आई। बूढ़ी माँ आई तो बा लड़की पूछ्यो, के माँ सा, केड़ोक लागो म्हारो बाग, हेर केड़ोक लागो म्हारो मेल? तो बा कियो, बा बूढ़ी माँ सा, के ई मेल रे मांयने थे नी एक ऐसो ही अनोखो पौधो आवे, जको बो पौधो लगावे न घर रे मांयने ऐसो ही बढ़िया तोतो आवे के, बो तोतो लावे नी जण घर तीन चीज री के अठे घर मांयने कमी है के। तो के तीन चीज कई? के एक तो भाई मतलब एड़ो ही पौधो है जका रे मांयने सुगन आवे नी, तो मरियोड़ो आदमी मुर्दो रहे नी, बो जिंदो रह जावे। एक ऐसो ही तोतो आवे, बो है जको सुगन पड़े बिने हर एक बात बो बता सके। तो के बो की जगह है? के फलाना फलाना पहाड़ माथे है, बठे कोई नी पुग्यो के। तो बा लड़की है जको आपरे बैठी उदास रियोड़ी, तो बे राजा रो लड़को मोटोड़ो बोलियो के आज बेन कई बात है, उदास कीकर है, इतनी उदासी जीवड़ो केन बैठो है? तो के भाई आ बात है के, तो ठीक है के भाई कियो के मैं जाऊं लेन आऊं। के भाई तू मत जा, बठे नी जावे तो है, पण बा एक चीज री शर्त है। के कई है? के भाई तू बठे जाई, भाई तू पाछो नी आए तो मन्ने कई ठा पड़ी। तो वो भाई कियो, आ तलवार है, आ तलवार पड़ी है, आ तलवार सही सलामत है, जिते तू जाणजे भाई म्हारो भाई जीवतो जागे है। ई तलवार मांयनो खून टपकण ढूक जावे तो तू देखजे भाई म्हारो भाई काम आयगो। कियो ठीक है, पण कियो भाई जावे तो है, पण बठे नी तरह तरह री गालियां देई, हुआ जावेला, पण तू पाछो मत देखजे, के बठे पाछो देखे नी, जणे तो पत्थर बण जावे। कियो ठीक है। वा भाई आपरे पकड़ घोड़ी री लगाम हेर निकलियो। भाई गयो तो